नाज़िन सकर वेझो यूसी पुनल खान चांडियो ऐं दलील देरो मां अञा ताईं बरसाती पाणी नेकाल न थी सघियो आहे जंहिं करे रहवासी तकलीफ़ुनि खे मोह ॾियण ते मजबूर आहिनि उन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे गुलाम कादर जी गुलाम कादि जी नाज़न हुअं त हिकु महीने खां वधीक बरसाति खे बंदि थिए अरिसो पर अफ़सोस जो हींअर बि पाणी निकिरण जो नालो नथो वठे जिते मुबैना तौरु आबादगारनि पारां पंहिंजी ज़मीनुनि बचाइण ख़ातिर कट ॾेई हिननि ॻोठनि में पाणी छोड़ कयो आहे जंहिंजे करे नरगो केतिरा ॻोठ हिन वक़्तु बि पाणी हेठा आहिनि ऐं उन सां गॾु हज़ारे एकड़ ज़मीनूं पानी वेटा अचो का पुछं तो चवन ये जो पानी है जो सिनो जो तार बार बार उनका बिल बिल कढाएं झिझन में आया मशीनू बंद है न। पर यो अपील था क्यों सुप्रीम कोर्ट के कोर हाई कोर्ट के चीफ जस्टिस के अर्ज था क्यों खुदा के वास्ते तथा का नोटिस वो अस राशन का टेंट का बस कर पर पानी मेहरबानी कर बार बच्चा सब बीमार थी पानी के कर

घुरिजे त उहा नोटिस वठी उन सिम नालनि जी उन मशीनुनि खे हलायो वञे जीअं पाणी नेकाल थी सघे कैमरामैन मोर चांडियो सां गॾु गुलाब कादर चांडियो आवाज़ टी न्यूज़ सकरान